कुशीनगर में बानी भरती, कुशीनगर में बानी भरती जान कल ससुराल जाई। कुशीनगर में बानी भरती जान कल ससुराल जाई। गम के वियोग आज परान लगे हो जाई पराई, गम के वियोग आज परान लगे हो जाई पराई। कुशीनगर में बानी भरती, कुशीनगर में बानी भरती जान कले ससुराल जाई। कुशीनगर में बानी भरती जान कले ससुराल जाई। कुशीनगर में बानी भरती, कुशीनगर में बानी भरती जान कल ससुराल जाई। कुशीनगर में बानी भरती जान कल ससुराल जाई। गम के कैसे धार में, गम के कैसे धार में होई विदाई भोर में डोलिया कहार में। राइटर किसानी जी गम के कैसे धार में। गोलू पेंदर छोट जुदाई कैसे सहाई। अरविंद मंटू छोट जुदाई कैसे सहाई। कुशीनगर में बानी भरती, कुशीनगर में बानी भरती जान कले ससुराल जाई। कुशीनगर में बानी भरती कल जाने ससुराल जाई। रिकॉर्डिंग स्टूडियो